बताई पिटाइल बनी। ए भाई तो मारे के प्लान में बिया जी। हाँ खैर उजाहिदी रुआ हमार भाई है, लेकिन है देखी नु के यह को ब्यास बस सिवान जिला में घर सियारी मठिया थाना मुफस्सिल सिवान ब्लॉक सिवान जिला सिवान। कोई भारत में ऐसा माई का लाल नहीं हुआ जो मेरे ऊपर एक रोड़ी फेंक दे। रह गई कि आप मेरे भाई हैं तो आपका अधिकार है। माला परल वगैरह बहु बाटा वाला माला ना पड़ेला ना ना घर के गरीब हो लेकिन जनता के धनिक हो तो तू ना मनबू ना निमन बात कहत तार बिया VIP जगह करा दी सन। बर्मा से विष्णु से इंद्र के देवता के राजा बड़े उनका से बिया करबू। अपने जाके कॉल हम कली है बताई तो साड़ी भाई हमनी के कल जाई तो सुन एगो बात, भूतहर निमन लेके छूतहर ना निमन। वो दुल्हावा के खानदान में पैबा कि तू बारू अभी नहीं नवेली अताहर बारवा बाट रूढ़ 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 बुझेली ना ना बुझेलू जरुमठ देखले बड़ू जेगा डाड़ पात पतई सब गिर गइल बा दुल्हवा में के जरिए रह गइल बा। हई पेड़ देखो तारू खड़ा बा, ई पेड़ के पर खड़ा बा के पर सोर पर ना ओकर बीचो में एगो मूसरा होला ओहिंगा दुल्हवा के सब झड़ गइल बा मूसरवे रह। अरे तू ता बाड़ू अभी नहीं नवेली अताहर बारवा बाट रूढ़ रूढ़। अरे मलपट वो कर का पतबावे बारवा मलपट वो कर का पतबा दुल्हावा बाट बूढ़। मंजे तरु ना माने न मनबू तो सुनो उनका घर में जेबू तो एगो घटना घटी कि सच बात एगो बानी बतावत सबसे बाट गुड़ गुड़। अरे पहले तो उनका लइका होई, अरे पहले तो एगो बबुआ होई है जेकरा हो सूर। पहले तो एगो लइका होई जेकरा होई सूर। मंजे तरु रउआ का चाहतनी आई बा तुमका एगो लइका होई हर काहे रही हेंगा ओकर मुंह रही कबू जी एक ने तक मो जा ना मन बुत तार करम में उहे लिखल बा ता लिखल बा तो होकबे कर। अब जाके देवता लोग कल के बाबा कतनो शिकायत कनिए सब लड़की घबरात नहीं खे ना बाबा कहनी जे शिकायत कइलो हलो तो देवता लोग मने में सोचे था कि शिकायत तो ओकर कइले जेकरा में बड़ाई रहेला। अरे वो तो शिकायत का कंपनी है राहुल बड़ाई का नाम मुझ से कइया। तब बाबा कहीं ये कर मतलब या हमार मौगी कहीं जन्म ले लेती काहे कि जब जब मर गई बड़ी देख है मुड़ी के माला बनौले बानी बुझा तो एगो मुड़ी अवरी बढ़े वाला बा। हम परीक्षा ली भेष बदल के जा भांग के झोला देता हवा लीजिए बताए नहीं परसम लेके जाएंगे।
तोर बियाह त तना कदी चूड़ी लहठी रखले बड़ी का हट हमर भांग के झोरा दे भांग के झोरा दो छिरकी उठा के टांग ले जय हो हथियार दो हमार अगर उहे पार्वती बन के आइल बड़ी त हमरा के त चिन्ह है नु काहे कि भूतपूर्व हमार औरत है त हम ओकर भूतपूर्व पति है मेहरारू जन धर्म पत्नी होई ना सती वो अपना पति के कोनो भेष में जान जाए अरे जोगिया के भेषावा में शिवा हो अरे धैले हा जंगलवा करा आलोक निरंजन देवी आँख खोल कर देखो तो मैं कौन हूँ तब पार्वती परन कहले जी आँख खोले जब शिव जी है तब आँख बने कहले कहले कहतरी जी इहो नतिया कौन बियाह कटवे लगे कहली जे भाले आदमी कन जेब कि ना 7 जना आई रहे वो लोग के 27 कहनी है तू 28 बड़ो तार 28 करे और 9 जना जे त नवा के पाट क दे आ 10वां तू आइल कि आजे तहार 10 का तर पर दे घोट तार फोड़ दे बाबा के लेकर मतलब कि हमरा से प्रेम करत देवी आँख खोल कर देखो तो मैं कौन हूँ देखो तो मैं कौन हूँ तैयार बोझली अरे डमरुआ ये राम अरे पर्वती के रे ऊपर देवी तू जीत गई हम हार गई हम तरह से शादी करब हम ना करब शिव जी कहले ई मुड़ी गले बड़ी जे बोबे करी ना भगलू एक अनी से नचनियन से बियाह न करे के ना एक बार तो बियाह से लोग कह देता लवंडा से 2 रुपया कमाए खाती नचनियन फचनियन से बियाह कर जला हम अनी के मेहरारू देखे नु करिए होई फटई लुगरी पहनले हो हमनी के मौगी भी अनु पलानिए में भी फटही लुगरी पहले भी करिए बिया लेकिन केहू के औरत बोले नारी बोले घरवाली बोले धर्म पत्नी बोले है धर्म पत्नी बोलिए सब हमनी के मेरा ताबला हत्ताबला उल्लई में बोले ली सब नूनो रोटी कहे सतल्लई में बोली है सब कैसे ना दीदी ना ना दीदी ना ना दीदी ना ना दीदी ना दोसरा के प्यार ना दीना दोसरा के प्यार ना दीना ना दीदी ना दीदी ना भले नमके रोटी मरद देता लेकिन दोसरा से ना बोली ना हई ऐसा मानर के ढोल अच्छा दलानी में ले जाकर टांग दी अच्छा तले गुड्डू बाबू अइले गिरी बाबा ए ढोलकवा केने बातनी माटी कोड़ाता गुड्डू बाबू होदे टंगले बन ले जाए अच्छा अब ले गए गुड्डू जी 2-4 हाथ डग डग होले फिर ले आके लेदी कटना में टंगल आ तले फिर के आइल बाबा ए ढोलकवा होदे बा मरते मरते सारा हाथ में के मोइलू ही में काछ आज दी तनी हमर ढोलक बजा ली हां तो हर बाबजी बजा के हार गइले वाई सब बजाता तो हर दब दब बजाओ तरह तब से बजाता इहो बजाई हई इनकर दादा बजौले आज ले ढोलक फूटल हई जन बजाओ तर ई ढोलक फूट जाई लेकिन मानर के ढोल फूटल ना बुझकट हड़िया आ मानर के ढोल अच्छा
नीमन करना होई दही के हरका लागी फूट जाइए से कि नीमन बाबू अमृत धइल बा आ जाने में सखारी दरबा लाते ढीमले में कॉल तर जाई लेकिन फूटी ओटी ना ई अंदर की ना नीमन निमने हो अबाउर बाउरे हो इतारे लोग के जी में रहलो हाँ जी अब शिव जी कले जे शादी करे अब पार्वती घरे लौट के गईली जौन लड़की जीत जाले मैच में जीत गई माने कि केहू के लड़की कंपटीशन में बैठल बे सीमान